भाई, अरे उठ तो। काय जी? यार, 6-7 बज गे, एकदम ते हा टाइम बेटाइम सुतथस। अरे, लेडीज, घर के औरत लगथस, लेडीज मन पहिली उठ जाथे, त तुही ला साले ला डौका ला उठाना पड़ जाथे। सुन ना, सुन ना, वो कैसे तो रात कुन ज्यादा पी पा दे रहे हों का तो, मस्तक हा एकदम भुन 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 टाइप में लगत हे। त एकन मैं हा थोड़ा मंदिर डहन ले आ जातेंव, कहीं कहत रहे हों मैं हा। त जाव न त जल्दी आ जाव मंदिर ले। हाँ। ज्यादा देर मत लगाव भाई। हाँ? ज्यादा देर मत लगाव। मंदिर जात हों तो देवी दर्शन करहूँ। चाय वाय बना के रखत हों ना जी। ले चाय वाय मत बनाबे, आज मूड़े नहीं होत हे। अब मंदिर तो जाबेच करत हों। त रोटी वोटी बना के रखों ना? हाँ, रोटी हल्का हल्का बना के रोटी रख लेबे। हाँ। मैं कन घूम फिर के आवत हूँ। हाँ, जाओ, जा, जल्दी आओ, ज्यादा टाइम मत करो। नहीं करंव, वो दर्शन करहूँ मंदिर के, आहूँ मैं। ले जात हूँ। हाँ, हाँ। चल यार, अरे बहुत दिन हो गे ढोल ढोल के संग में दारू पिए। जाना हे घर पर दारू लेके, जात हों दारू, आज दारू कर्ज नहीं पहाओं। कई हम बेचारा मोका पिया हे भाई, आज घरे में जात हों, देखत हों भौजी हे कि दोनों हे कि नहीं हे, जात हों या। ढोल ढोल, ए ढोल ढोल। नहीं हे बाबू। नहीं हे? हाँ, हाँ। तो कौन हे? मैं हवं ना गा। तैं हस? हाँ। भौजी। हाँ। आवंव? आजा। सही में? बैठा, आवा, बैठा, बैठा। बैठा? हाँ, बैठा। तो भैया कहाँ गे हे? वो ह मंदिर जात हे, अइसे कि कहत रहिस, भगवान जाने कहाँ ले पी पा के आ रहिस हे, काली ला, काखर घर ले। अरे। तो ओकर मुंह का, ए हे ना, सिर ह ओकर बहुत दर्द करत रहिस, तुम कैसे करत रहिस, तो मंदिर ले आवत रहिस। पूजा पाठ, अरे खवाओ देगा भैया, वो ये कहता है। हाँ? तो मैं का करंव रे भाई, घर में रांधे पसा रहिथंव, तेला छोड़ के काखर ना काखर घर में जाके काखर अरे, लस्सी खा वो मिट्ठू होटल में जाके नाश्ता करत हे, वो भरत होटल में करत हे, द्वारका होटल में खात हे, वो तू अच्छा से ही बनाते नहीं हो। और मैं सामान लेके आया हूँ घर पर। सामान लेके आए हो? का सामान लेके आए? दे, पौवा लेके आए हो दे, बहुत दिन हो गए पिए नहीं हो ऐसे करके। तो पी लो ऐसे करके, आज आए हो दे। त फेर ओखर सिर ह दरद देवत हे, कहत रहिसे, फेर वो पीही, फेर ओखर यही में तो मारही, यही में। का ठीक होही? तू मस्के करे, तो सिर दबाए करा, गोड़ दबाए करा, पत्नी पति के सेवा करथे, सेवा करा। दबाथन गा, तो मेवा बस खात हा, कोनो कति ले कुकरी मछली लेके आथे, तेला खात हा। हैं? त देख लो, हाथ गोड़ दबाबे, हमरो मन के दिन भर घर के बूता करत रहिथन त दरद देथे। तो एकदम टनाटन दिखत हा, तैयार होके आइस लगत हे भैया। कैसे करबे, तुम्हार भैया कहिथे मस्त तैयार होके रहे रहे। नहीं, जरूरी हे गा तैयार हो, हम आथन तो काखर बर आथन? हम आथन ए दे तुहर घर बैठे, त भौजी के देख लेथन। हाँ भौजी। का हो गा? अरे तुहर घर के तो ना सागे भात में बहुत मत देखा ना, तुहर घर दौड़ दौड़ पे आता हूँ भाई, ढोल ढोल के चक्कर में, का हो गया? तुहर के चक्कर में पे आता हूँ। अरे जयराम, जयराम। ए, जयराम, जयराम, ढोल ढोल पिया, जयराम, ढोल ढोल पिया। अरे दादा, तोरे चक्कर का तरफ मैं कहता हूँ, ढोल ढोल मन घर आया हूँ। हाँ, हाँ, हाँ। और ढोल ढोल नहीं है। अरे, अरे, वो थोड़ा बस्ती तरफ, थोड़ा मंदिर गे रहे हूँ। नहीं, लेकिन सुन ना। हाँ। तैं नहीं रहे तब भौजी मोर अच्छा ख्याल रखत हे, मस्त। हाँ। सब चीज के समझथे गा, समझथे। छोटे बड़े आदमी ला तोर भौजी ना, काबर के मैं खुद एला बोल के रखे हूँ, नहीं, नहीं, जरूर। कोई भी सगा सोगर मेहमान आथे, तेकर मान सम्मान कर दे करथे, ऐसे अभी मांगे हो तो दीस हे पानी। दीस ना? हाँ, वो मांगे हो तो दे हे। नहीं, मैं बोल दे, उधर कोई चीज के कमी नहीं भैया। तो सुन ना। हाँ। तैं परो दिन दारू पिया रहे? हाँ, पिया रहे हूँ। कहे रहे हम के वो सब अलदक बलदक लगे रहे। अरे वाह, ऐसे का? बोल दे, थोड़ा गिलास विलास मंगा। जा ना, गिलास उलास, थारी वारी ला लेबे, पानी वानी, थोड़ा ठंडा लाबे पानी भाई। का हे, पानी डाल के पीबे ना, अइसने पीबे तो गला जरजराथे। पानी डाल के पीबे तो ठीक लगथे, जा ना। का हे जी, तहे अभी मोर सिर दरद देवत हे, अइसे कहत रहे हा? हाँ, हाँ। अब फेर तहे पियत हस, अभी ते मंदिर ले आए हस। अब ले ना, का हो गे, एक ठन बर चिल्लात रहिस। काय, हाँ? कतका दरुहा डौका बरोबर बन के त नीचे तो। अब उसने समझ ले, दरुहा डौका जाने का। जा, जा। ते समझदार हस रे मोर भाई। मैं का बताऊं, अबे बाबू आगे देखा रे, नहीं फिर मैं नहीं, नहीं, वो कभी का सलाद तब कटवा दे तो सलाद। सलाद बने काट लेबे ना। मुरई के। गाजर, मुलई, प्याज, वो नींबू फ्रिज में होही देखबे, सुखाए नहीं होही ना, ते वो ला लेबे। एक काय देख बतात हूँ। हाँ, हाँ। डौकी मन का थोड़ा देख के ज्यादा लेबराई लेबराई मत करे। देख कैसे कहते, अब एक तो वो दारू नहीं पी सकते तेगा। हाँ, वो होथे का गा जी? मोरे सामने देख भौजी का का कहत हे। काय बारे, एकर तो सारे रात दिन वो पी के आबे दरवाजा समझ लेथे। मंगा गिलास विलास मंगा भाई। ला जल्दी से लावो। चल जल्दी मंगा। ले बनाबे ही कर। इकर बनाथे तो सब चीज सब कर। हाँ, सब लेके आ। ले ला, ले, ले, ले। स्नैक्स ला, ओ फोड़ के भी स्नैक्स डाल। खाबे भौजी? दे दो भैया। हाँ? एक दे दो लेस का। अब वो लिही त दे दे भाई, अब हाँ? लिही त दे दे। अब एखर बलदा म कुछु दिही तब तो हमर चखना सिरा जाथे, हम का खा। हाँ, हाँ, हाँ। एक दे तो भौजी, एखर बलदा कुछु आने दे दे, हाँ। लेवो ना, दे देबो। हैं? दे देबो। अभी छे जरूरत हे, पीहा तो हमको जरूरत छे। ओ दे चना रखा हे। चना में कहाँ बात बनी? त अउ का खाहू? हैं? अउ कुछु कहाँ लेके आ? लेवन ला दूँ, हैं? भुरमुंग लेके आ। हाँ, लेवा, ठीक है। समझदार हे गा, मोर यहाँ के बाई हे, समझदार हे। खा ले, कोई भी मेहमान आथे ना, खा ले। सुन ना, कोई भी मेहमान आथे तेला हाँ। बेइज्जती नहीं होन। अइसे समझदार डौकी भाई मोर बाई। एक ठन का पहली बनाई, हाँ, एक ठन का सीधा। अब मैं का हे, बार बार पीना मोला अच्छा नहीं लगता। हाँ, ठीक है। वो एके साथ ले लेथों ना, एके साथ तो। ए, दारू को देख, दारू का आदमी हाँ। गिलास में ढराए, हाँ। तहाँ माढ़े मत देवे। हाँ, हाँ। तत्काल पियो। हाँ, हाँ। तत्काल पियो का? ना, पानी में अपन हिसाब से डालहूँ, ते देख बिल्कुल, लेबे बिल्कुल, ते, हाँ। अपन हिसाब से। हाँ। अपन हिसाब से मिलाओ। देख के जी, देख के पीबे। मैं का कहत काबर बता, तोर सिर ह दरद करत हो, तेखर सेती कहात हँव। अरे सिर दरद देही त ते काबर हंस किथो? हल्का से मसाज कर देबे, का हो जाई? डौका त आंव, कोई दूसरा थोड़े हंव। त मसाज कर दूँ जी, तब अपन शरीर ला देख के पिए करत हो। हाँ, हाँ। मोरो मिला दे। बस। थोड़ा कुला कर लेथों। बिल्कुल। अरे का हे ना, हमर यहाँ बाई ह मोरे संग में पी देथे भाई। भौजी लेथो हे तो। नहीं, नहीं, मैं नहीं। देवा। मैं नहीं, नहीं, मैं नहीं पियो, नहीं पियो। नहीं पियो। मान, मान, मान ले। नहीं जी, मैं नहीं पियो, नहीं पियो। ये का हे ना, नहीं पियो। जैसे अब वो डिलीवरी पीरियड रहिथे नहीं, हाँ, हाँ। तेमे कई झन दे देथे किथे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, वो तिहारे बार के, अच्छा। जैसे दिवाली हे, होली हे, तेमे एक आध पेग दवाई माफिक दे देथों भाई। हाँ, दवाई मार। तो आजो कम से कम होली के नहीं, देवर बाबू, ऐसा नहीं पियन हम। तिही मना ले भैया, तोर भौजी ला, पीही ले ना, नहीं, नहीं। एक पीहों कर मनात हूँ। चल। ले ना। चल, चीयर्स कर ले। ये चखना अपना सब हे। हाँ, हाँ। माल कुछ भी कहा भाई, साले प्योर, प्योर माल हे, एक नंबर के लगा। मोर आँखी का झलना। महूँ ला थोड़ा से साले पीते साठ थोड़ा झनझना सी चना खाना जी, चना खाना। अरे हाँ, रहा ना, रहा ना तेरे, खाना तो हे। तुम्हर घर में पीबन ढोल ढोल पिया। हाँ। वो का होटल असन लगथे का? वो साले होटल बासक पिए खवई ना, वो साले जूठा काठा दलिद्दर ढंग के लगथे। अरे, हम गए रहे टूरी नाचे वहाँ ला। हाँ? टूरी नाचे। ऐसे का? ले। मैं एक आध पुआ पीते तो भौजी थोड़ा थोड़ा सा नाच देती। अब वो हाँ, हाँ, हाँ। नहीं पियो कह के दिस ना। ले। होटल असन मजा आ गया। ले, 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 खाना खा, खाना खा। ये ना पूरा चना सुख के सुख लगत हे का? हाँ। खिचड़ी बनवा रहे भौजी के हाथ में। हाँ, हाँ। खा के तर जाते हैं। हाँ, हाँ। या तो फिर मर जाते हैं। अच्छा, कुछ चखना खाना व्यवस्था करबे, देश के भौजी के यहाँ कुछ देश नहीं है। ए, सुन ना वो। काय जी? वो जा न एक कन होटल ले भजिया बनवा के ला लेते हैं। हाँ जी, तोला लाज लगथे? का होगे ता? मैं डौकी जात हों कि मैं होटल जाहूँ, भजिया नहीं बटूँ। अरे। वो घरे म झरिया। ले चिल्ला मत भाई, चिल्ला मत। ले सुन ना ये। हाँ भैया। करिया भाई। हाँ भैया। मिही एक कन आ जात हूँ, गरम गरम भजिया ला लेत हूँ। ले ते बैठ के चैनल चगलत रह, तोर भौजी संग गप सप हाँकत रह, ठीक है? ले मैं आत हूँ, हाँ? हाँ, जल्दी आहू। हाँ, हाँ। कुछ कहीं कमी होही तो मांगिहा दे दी। नहीं, वो दे देथे, वो दे देथे गा, समझदार हे तोर भौजी हे। हाँ, हाँ। और भौजी। हाँ, का हे बतावा? भैया के चखना लाग तक के मोका प्यार दे देवो। कैसे बोलथा रे भाई? हैं? कैसे बोलथा? प्यार दे दे। तुम काबर ऐसन बोलथा? मैं तुमला काबर देहूँ प्यार? ये का कहत हूँ मैं? का कहत हो? प्याज, प्याज। अच्छा, प्याज के हे, अरे, हाँ। थोड़ा पिए है ना, तो ये है ना, चिपक जाते हैं। अच्छा, मैं प्यार सुन परे हूँ बाबू। हाँ। नहीं, एक बात कहाँ बोली? बोला। तुम्हारा आँखी भारी है। अरे। सही में। मैं कुकुर बरोबर तुम्हारे घर दारू लेके काहे आत हूँ मैं? काबर आत हूँ? तुम्हार डौका दरुहा। हाँ। मैं दरुहा। हाँ। तू खूबसूरत। हाँ। मैं तो देखते देखत प्यार हो जाथे मोका तुमन के। ऐसा मत कही करा, तुम्हार भैया ल पता चलही तो फिर का कही बतावा तो। तुमला आवन नहीं देही फिर घर में दोबारा। एक पुआ अउ पिया दे। एक पुआ अउ पिया दे। तू पियाहा मुँह कुछ कहीं। का बना के पियावं, बताओ। बताओ, जो भी पिया दो। चाय बनावं? चाय नहीं पियूँ, ठंडा चाय पी लिया हूँ तो गरम चाय नहीं पियूँ। त का पीहू, बताओ। का पिया, हाँ? तुम जेन पीहू तेला पियाहूँ। हाँ। छेरिया के दूध पियाहूँ। छेरिया के दूध पीहू? हाँ। हमार घर तो छेरिया नहीं है, पर वो पड़ोसी घर हवय। पड़ोसी ह मांग के लावा। पड़ोसी घर जाए लगी। अच्छा दूध पियाहूँ। हाँ। हाँ। अब ओखर घर जाहूँ त को जनी देही धुन नहीं देवय अभी। ए रात से जब हम बैठब ढोल ढोल भैया संग, हाँ। तो 2 किलो के कुकरी लेके आहूँ। 2 किलो के? हाँ। हाँ। और तुहर बर लेके आहूँ अंग्रेजी के। हाँ। मोर और ढोल ढोल भैया बर देसी के। हाँ। ठीक है। ठीक है, ए दल्ला हाथ ना। जी। काय? तुहर हाथ ले देखाओ तो। तार बाबू, तुमन ह कैसे? दिखाओ तो हाथ ला। नहीं, मैं छुओं ना, मोला थोकन कैसे कैसे लगथे ना। अरे, मैं हाथों देखथों भौजी। हाथों देखथों? हाँ। कैसे कैसे लगथे मोला हाथ। चल गा, ये का है? काला हाथ ला कैसे धर ले रहो? मैं ढोल ढोल भैया, हाथ देखथों, जानता है, तुम पिए के बाद हाथ दे देखथों मैं। हाँ, हाँ, पिए के बाद में हाथ, सब चीज ला सब चीज देखथों, हाँ। पिए के बाद में सब चीज, नहीं, पूरा मैं देखे नहीं, हाथ ला धरत रहे हो। इच्छाधारी हूँ, हाँ। सब चीज देखता हूँ। ऐसे ना, वो का है, भजिया बर गे रहे हो। हाँ। तो आज होटल हा बंद है भाई, बंद। नहीं मिल पाइस। हाँ। चल, अब एक आध गुटका बचे है, ते ले लेथन। और महूँ थोड़ा एक आध कन आराम आराम करहूँ कहिके। बहुत लफड़ा हो गया। अब का करबे, अब खारच नहीं मिली ते चनत में खुश हो जाबे। मैं फिर एक आध दिन आहूँ। कुछ बनवा ले भौजी, मैं फिर एक आध दिन आहूँ। बिल्कुल। फिर तुम्हारे हाथ के मैं खाऊँ मैं। हाँ, तोर भौजी जेन कहिबे ना, दिल खोल के दे देथे भाई, वो ऐसे एकदम बनात ले नहीं रहे, काबर बना के रखे हूँ। इज्जत बन। कहाँ ढोल भैया? हाँ, ले, चल ले। भौजी के हाथ के खाहूँ। खा लेबे, खा लेबे। ले, चल, ठीक है भाई। हाँ, हाँ, ले, चल, ठीक है। ले, मिलबो ना बाद में। हाँ, चल, ठीक है। हाँ, ले, चल, हाँ, ले, मिल लेबो। कुछ लगथे जी? का चीज, का हो गे? जेन ला नहीं तेन ला ला के ते घर मा मार बैठार के दारू पियावत रहिथस। हाँ, हाँ। हम डौकी पिरानी अकेला रहे रहिथन ना। कोन कैसे रहिथे, कोन कैसे रहिथे। नहीं, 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 मोर जतना दोस्त यार मन है ना, जतना मोर दोस्त यार है, सब दूध के धुले हुए आदमी है, कोई गलत नजर से नहीं दिखे। हैं? वो करिया कहाथस, इसना बढ़िया गांव ओकर चर्चा करथे, वो आज तक के ना कोई टूरी ला अइसे मिलके तक नहीं मारे, वो अतना आदत है ओकर आदत की। जतना मोर संगवारी है, सब मन एकदम ना ग्रेजुएट पढ़े लिखा, ईमानदार, हाँ, ईमानदार। गरवा मन के कोई भरोसा नहीं रहे, अरे चुप। का हो जाही तेला। अरे चुप रे, निपोर के चल, भात ह चुर गे। मजा आ, मोर भात अब तक डबकत हवय। जा, जा, मैं कन बस्ती घूम के आत हूँ। हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अंदर में डाल ले, अंदर में बैठबो, चला। हाँ, हाँ, अंदर में बैठबो, हाँ। अब कुछ ये बात है, समझ नहीं आया। अरे जयराम भैया, जयराम। अरे जयराम भैया, जयराम भैया। क्या बात है, आज तीनों झन एकदम कैसे ढंग के निकले होगा? अरे का करबे भाई, धरे बर कभू काल के पिए के मन लग गइस, भट्टी में नहीं बनिस भाई पिए। ओ, भट्टी में पीना मतलब एक बेइज्जती ढंग के लगथे। का है, दसों प्रकार के आदमी मन आना जाना चलत रहिथे, कोई कैसे रहिथे, कोई चोर बदमाश दुनिया में। अबे इज्जतदार आदमी ना एक हाथ में बैठ के पीना खाना पीना खाना चाहिए, ठीक बोले भैया, हाँ। त भट्टी डाहन ले आत हो? आत हन भट्टी तो। घरों में नहीं मिले भैया, पिए खाए ला, वही चक्कर में। हाँ, हर घर के डौकी एक जैसी नहीं रहेगा। नहीं रहे। कोई बड़बड़हीन, कोई चिड़चिड़हीन। ठीक बोले भैया। हमर यहाँ के जो बाई है ना, मोर यहाँ के बात बतात, हाँ, हाँ। एकदम साफ ईमानदार। ठीक है। बोल चाल, भाषा वाषा, शैली मानथे तेला सानी नहीं। हाँ। अतना तो आप मन जानत हो। नहीं, नहीं, सही बात है। आज से 10 साल हो गए डौकी ला, कोई सुने ढोल ढोल के रिकॉर्ड इससे। हाँ, नहीं, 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 नहीं। अब मोर बाई के बारे में भी तारीफ सुन। हाँ, नहीं, ठीक बोला। कहे, मांगबे ना, कहीं चीज के जरूरत है, हाँ। तो दिल खोल के दे देथे भाई। ठीक बोला, बोला। नहीं कि नहीं। नहीं, नहीं, नहीं। व्यवस्था जम के। जम के, जम के। जम के। माल ला हो। ला है, भैया, रखा दे। ऐसे करो ना। हाँ। चलो ना हमरे घर चलो। मुर्गा उर्गा बन जाही। अरे, तुम जेन कहो, तोर भौजी जी। नहीं, नहीं, नाम भला लेबे ना, बस, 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 मसाला रेडी कर देथे। अरे, अरे, समझदार है। हाँ। ले, चलो, चलो, चला, चला, चला। ले, चलो, चलो। चला तो चला, चला भाई। चला जी, हे चला, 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 उहे बैठबो आज भाई, आज। चला, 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 बैठो भाई। हाँ, हाँ, हाँ। अरे, मेहमान मन के भैया स्वागत हे, स्वागत होथे गा। बिल्कुल भैया। आओ, आओ, आओ। चलो भैया, हाँ। ले बैठो, बैठो भाई, एक आध धन बैठ जाओ, हाँ भैया। खूब जगह हे। हाँ भैया। कने बने भाई? सब बढ़िया भैया। बड़े, बड़े भाई। अउ धान पान ह सब अच्छा हे ना? हाँ, सोला सब ना? अच्छा हे, अच्छा हे। अच्छा, मोर में का साले कहीं बीमारी सपड़ गे रहिस हे, हाँ। त करीब 36 एकड़ मार खा गे। 36 एकड़ में, हाँ। मैं तो साले बोनच बाना बंद कर दे। ओहो। अब हमार तोर आशीर्वाद से थोड़ा ठीक हे भैया। अब एका दुक्का रहिस ना, वो साले महूँ सपड़ गे गा। हाँ। मारे बर करीब 1.5 लाख के दवाई ला रहे हों। तो गलत टाइम में मार परे हों। हाँ ना भैया। करीब 36 एकड़ के धान ह पूरा नुकसान गिस। हाँ। 5 एकड़ के फसल। भारी खेती हे। अच्छा। नहीं, कोई चीज के मोर कर कमी नहीं भाई। नहीं, नहीं। पाँच-पाँच ठन तो ट्रैक्टर हवे। ठीक बोला, हाँ, हाँ। है ना? हाँ भैया। हाँ, ये नहीं है का? औरत? का होगा जी, का होगा? अरे सुन ना। भौजी नमस्ते। नमस्ते। तो गिलास ला लेबे, वो खारा वारा हे नहीं, तेले कन ला लेबे। जा ना ते, जा। तोर तो जी खाली हे इसने। अरे वइसे नहीं कहे रे, पगले ते समझदार हे भाई। अब अतना तो कहिच रे भाई। कहिच रे भाई, सब एक बात हे, ठीक हे। भौजी हे जगह हे। हाँ। ए, निकाला। हाँ, ले लान दे ना। ला दे, ला दे, ला दे, ला दे। ले लान दे। लावा जल्दी से ले। हाँ जी। ले, ये दे कर रखो ना, रखो। ले, माल ला निकाल ना। ले माल। ले, एकर सील के तैं तोड़, एकर सील के तैं। ले भैया, नहीं, ये खोल गए लगा। ले, ले, कुछ मतलब हे। ले, चलो, ले। भौजी, काय? ले आने ती बैठ ना। ले ना, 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 ए लंग बैठ ना। ले ना, देवर ताय वो बैठ जाथे वो। ले, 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 बनाओ भैया। ये माल ले बनाओ। का करबे, कभू कभार तो आए ले, ले, बना भाई, ले, खोल के सील दे ना, दे ना। ले, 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 ले भैया। ये ले बनाओ। एक के साथ बनाओ, तलक, दो पैक, एक एक पैक कर लेते हैं। एक एक बना दो। टाइम लग जाथे भाई। ये साले खुशबू ला सुन के। हाँ, हाँ, का करे भी एकदम से। हाँ। हाँ। हाँ, ले आगे। पानी नहीं भैया। हाँ, पानी फुल डाल दो, फुल डाल दो। पानी डालो तुम। फुल पानी डाल दो। हमारी हे नहीं तो करकराथे गा। करकराथे हो। भक्क ले इहाँ ले खुशबू आगे। ओरिजिनल हे। चलो, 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 ले ले भाई। चल, ले, ले, ले ना, ले ना। ले, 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 मेहमान हो भाई, ले, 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 ले। अरे नहीं, ले, ले, मोला देना चाहिए। अरे, अरे, तोर घर हे, मोर घर हे। मोर घर तोरेच घर हे। ले, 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 ले भाई। ले, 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 ले। चलो, चीयर्स कर लेथन। हाँ। चलो। टेका, टेका। चीयर्स। चल, ले, ले। चला गा। करू हे, भारी मजा आगे। ले, खारा ले, खारा ले। ले, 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 ले। खारा ले। डाल दो गिलास में। हाँ, हाँ। ले तो तोर भौजी ले जाही, समझदार हे, समझदार हे भाई। नहीं, नहीं भैया, ले, खा लो, खा लो। बड़ा बढ़िया माल हे जी, मजा आ गया। मजा आ गया। भैया, एक नंबर। हाँ दारू तो मजा आ गया। हाँ भैया। लेकिन खारा मजा नहीं आत हे। मैं कुछ के कहीं खाए पिए के कहीं व्यवस्था होती ओकरे, ओकरे कर भैया, ओकरे व्यवस्था। बहुत दिन हो गए। हाँ, हाँ, ठीक बोल रहे भैया। ले तोर भौजी बना दे, ओकर बर टेंशन नहीं हे। हाँ, हाँ। त मैं कन कुकरी कहात न, हाँ। बॉयलर कुकरी का, हाँ, चट हाँ। मंगनी पट भी हो। हाँ। वो तो भूंजत भूंजत, ठीक। मैं कनात हों। नहीं, नहीं, भौजी, ये ना। मैं एकर हाथ के तो मैं इसे टांग पारे। कुकरी लात हूँ, कुकरी लात हूँ। हाँ, हाँ, भैया, हाँ, हाँ, ले तुमन बैठ के गए, हाँ। चैनल खात रहा। बस हो गया, आवे भैया। हाँ। सर, आदत हे त भौजी मन थोड़ा सा ये करे के। ऐसे, ऐसे ना, खराबी नहीं हे भौजी। खराबी नहीं हे। अब थोड़ा ना पिए पाए में एती ओती हो जाथे, हो जाथे, लगता हे तो समझदार हे। समझदार हे। हाँ, हाथ वाथ एती ओती हो जाथे भौजी। नाराज झन होबे। भौजी, मैं पिए के बाद ना, तोर हाथ हे एती तेती ऐसे चल देथे, त नाराज झन होबे। ऐसे आदत नहीं हे कुछ। ए, तो बने बैठ जाना था। अब ले, देवर तो ए, बैठक, बैठक, बैठक। मैं तो मैं जाके बैठा था। भाई, भाई ना भौजी, नहीं छुआ, वो नहीं छुआ, तोला का छुआ का करे। और नशा में ना हाथ गोड़ एती तेती चल दे, जैसे देख ऊपर जाथे हाथ, मोला पता नहीं। हाथ ना कंट्रोल में नहीं रहे भौजी, एती तेती किसे छूट नशा हो गए, थोड़ा सा नशा हो गया। वही बात है भैया, वही बात है। हाँ। थोड़ा ब्रेक ये मिला भौजी, अगर घिस गए। घिस गए, हाँ। वही बात है। हाँ। आए नशा में गोड़ में ब्रेक नहीं रहे, न शरीर में, कब कती से ढकला जाए। अरे, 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 देख, देख, देख। अगर भाई। हाँ। तो साइलेंट ना भाई। साइलेंट रह भाई थोड़ा। बिल्कुल साइलेंट। साइलेंट रह भाई, साइलेंट। अरे भाई, बड़ा मुश्किल हो गया। कैसे भैया? वो का हे, मुर्गी हे ना? हाँ। गे रहेंव ऊंहचे। हाँ। दुकान में गा। अच्छा। त मुर्गी खतम होगे, सांझ किन मिलही किथे। कइसे करबे भैया? कुकरीच नहीं हे, तू कहाँ का करे? ए, ए, भाई, बैठा। का पर भैया, थोड़ा ना पिए पाए में ऐसे, आदत से खराब नहीं है भैया। भाई, थोड़ा अच्छा, वो एकदम तीर में से हे, हाँ। चूमे चाटे, ओकर आदत हे भाई, ओकर आदत हे। वो थोड़ा नाराज मत होबे, नाराज मत होबे। भौजी हे गा, ओतका कने सही बिचारी हे। हाँ, हाँ, हाँ। नहीं भौजी, देख, कतका बढ़िया मोर भौजी हे, देख के देख। हाँ, 16 आना। हाँ, तब तो तोर घर में आथन गा, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। का हे, जतना मोर दोस्त यार मन हो ना, तो सब बढ़िया आदत हे। ओए। मोर से गलती हे तो मोर ना, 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 गलती वाली बात नहीं हे। कोई गलती नहीं भाई, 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 भाई। देवर भौजी के अतना पन हा, हंसी मजाक चलथे भाई। चलथे भैया। चलथे भाई। लेकिन कुछ भी रहे भैया, माल एकदम एक नंबर के लगे। बन ना भैया। हाँ। माल एक नंबर हे भैया। घर में हम लोग अब खाए पिए नहीं मिलेगा। हाँ? खाए पिए नहीं मिले। आज ना सोच रहे हैं कि ढोल ढोल भैया घर जात हन ना। हाँ, हाँ। दू तीन पीस हो जाते ना। मजा आ मजा आए भाई। नहीं, मैं खर्चा करे बर कमी करथों का? नहीं, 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 नहीं। अब सुन ना। हाँ। अब ये तो यहाँ तक के रख देते हैं। हाँ, हाँ। है ना, अब हमू का थोड़ा बारात भी जाना है। हाँ, बारात जाना है भैया, बाजा वाला आ गए गा। अच्छा, वो दुकान भर के बारात निकले हैं। बारात जाना है, बाजा वाला आ गए भैया। अब मैं तो निकलते हैं ले भैया। चल, ठीक है। ठीक है भैया। इजाजत दे देना। ले चलो, ठीक है। हाँ भैया। नाराज मत होबे। हाँ, हाँ। नाराज मत होबे। अरे, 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 अरे। चल, चल। ले। चल भैया, बारात भी जाना है साले का, चल। तोला कुछ लगथे जी? का हो गए? पूरा दरुहा मन ला ला के घर म टहला के बैठावथस अउ ये मेर बैठ के ते दारू पियावत हस जी। अरे पगली, महूं गुरु घर जाथों, त उहू मन अपन घर दुआर में बैठ के महूं ल दारू पानी पियाथे। आय, त जब ओ मन पियाथे, त मोरो फर्ज बनथे, त का मैं हा ओ मन ला नहीं बुलाहूं? हाँ, त तहूं ओकर घर के डौकी लइका मन ला जाके अइसे छेड़त हो, छुअत हो, है ना? अरे, ते कैसे उजबक टाइप में कैसे बात करत हस? मोर दोस्त यार मन ऐसे है नहीं है, समझ गेस? इज्जतदार है सब, सब दोस्त यार मन, समझे का? तो छेड़ा तोड़त रहिस का वो? वो छेड़ा नहीं, ऐसे छुअत रहिस सब, बड़ा ऐसे ऐसे झांक झांक के अजीब से देखत अरे नहीं, वो टूरा ना, जो छोटे वाले रहिस ना। ओ सुखड़ुआ सा रहिस, रगड़ा सा। अरे, ओकर आदते उसने, वो पीथे खाथे ना, त भौजी के रिश्ता मन ला अइसे धर के ना, हल्का से चूम चाट देथे। तोला ये सब अच्छा नहीं लगे जी, मैं बता देथंव, तोला पीना खाना है अपन, त ते घर के बाहर करे कर, मोर घर में नहीं आना चाहिए आज के बाद कोई दरुहा मन हा। ले, ले चल जा, जा घर बुता ल कर। हाँ, मैं घर बुता ल कर, लेकिन आज के बाद नहीं आना चाहिए कोई, बता। अरे हाव ना, हाव ना। हाव। हाव, हाव। महूं एक कन घूम के आत हंव बस्ती डहर ले, हाँ। आज तो पिए हंव देसी, अउ ये पा गेंव अंग्रेजी। अब पीना है ढोल ढोल संग, अउ भौजी संग ऐश करना है। चले ना चल भाई। अउ ढोल भैया। अरे जयराम, जयराम। जयराम। काय जी? ए दे। अरे माल ले का हस? अरे, अरे, देख। आज पिए हुए के मोर इच्छा च नहीं होत हे भाई। मुड़े नहीं बनत हे पिए के। हाँ। या अंग्रेजी लेके आए हो, तेला कोन मारही तो फिर? ये ऊंचा ब्रांड है का जी? तो ऊंचा ब्रांड है। चल मारा बंद कर। हाँ, चल, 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 ले, चल, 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 चल। ऊंचा है ना? ऊंचा, ऊंचा, हाँ। सब हम पी के ऊंचा नीचा। अच्छा, अच्छा। बैठ, बैठ। अरे वही तो। ए, भाई, पिया तो ए, जा तो गिलास उलास के थोड़ा खारा वारा के थोड़ा व्यवस्था कर दे, पानी वानी ला दे। मैं तो बार बार चेता रहे हूँ जी, तो ऐसा मत कर बके के चल जा। तोला लेके आना था, जा। अरे, अरे, डौकी, रे, रे, चुप। अरे, समझथस? अही चक्कर में नहीं आत रहन। ले, शांत रह ना, बन जाथे ना, मैं बना। वो का हे, अब ये देसी फेसी दारू ला तो हमर छत्तीसगढ़िया दारू ल पियत रहिथन। ये ऊंचा ब्रांड हे, ऊंचा। ऑफिसर वाला पीथे, ये अब हम लेबर हन, अही के पियब, तो कल ऑफिसर बन। एकर 5000 बाटल हे किथे, कभू पियस? मैं काबर पिया? अरे नहीं, ऊंचा ब्रांड पी लेथव जात ला तो। मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ ना जी, ते चल जा। अरे जाना, फालतू दोस्त यार के थोड़ा बेइज्जती मोला अच्छा नहीं लगे। ये गिलास विलास। अब के बार कहूँ तो दोस्त मन कुछ भी प्रकार के लापरवाही करही ना, तब फिर तुम देख ले, हाँ बता। नहीं, बार बार बोला नहीं, कोई नहीं। वही चीज पर। अब का हे गा, घर के डौकी मन ह बड़बड़ बड़बड़ करथे। है नी भाई? तैं ह मुड़ी में बैठार लिए हस गा, मोका लगत हे। अब एक झन डौकी के, डौकी ते कैसे रथे? नहीं, डौकी के जनाब कई कई घर के। डौकी का तैं मुड़ी में बैठार लिए हस। अच्छा, नहीं, अब ओतिक बात के छोड़, हटाओ। देख नहीं किती गिलास उलास वो है। ओ, लावत हे, लावत हे, लावत हे, लावत हे। हाँ। कहाँ पादे भैया, एकदम ऊंचा ब्रांड ला लाहस गा। अरे, एक झन के कमई करे हो तो दिस हे। ये, अरे बाप रे। ला, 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 ला। ए लो। हाँ, ले बैठ। थोड़ा दे ना, मैं बनात हूँ, दे। ले चल, अपन हिसाब से ये। अपन हिसाब से बनात हूँ मैं। ऊंचा ब्रांड हे, ऊंचा ब्रांड। ये देसी मऊहाटी। कभू कभार तो आथन भौजी, तू ऐसे मुंह का बनात हा। नहीं बनाए वो। कि हमर मूड बिगड़ जाथे तोहर मुंह का देख के। मूड ला बना ले का? ऐसे रखा कि हमर मूड बन जाए। बन जाए, मूड बन जाए कहाथे। हाँ? पीबे खाबे ना तो मूड हा। मूड हा। बनथे किथे। देवर हे का होही तो। ले, ले, ले ना, ले ना भैया। ये तत्काल बनत हे, तो तत्काल मजा आ जाए, देखबे तो। एकदम मार मार टाइप में लगत हे, दूसरा दारू मन बस्साथे तैसे नहीं है। नहीं है भैया, हाँ, हाँ, कम देखबे ना। आहा। देखबे तो फ्लैट हो जाब हम दोनों झन। ऐसे का? दोनों झन फ्लैट हो जाबो ना? हाँ, हाँ, ले चल ले। ठीक है भैया। सब तो नहीं है यार। अरे बदबूच नहीं है भाई, लेकिन ये सुन ना भैया, थोड़ा से एक पेग और। मजा आइस? मजा आ गया भैया, एकदम एक नंबर। सुन ना, हाँ। तो अब ते जानथस ते, एक पेग और बना दे ना। तो इतकी का, का तो होबे नहीं करे को मामा। हाँ, एक सुन ना, वो ठीक है, तहूँ पीबे, महूँ पीबे। हाँ। अरे सोझे पिया था ना यार। हाँ, हाँ। मजा नहीं आथे कुछ चखना पड़ा। अरे। पूरी बनवा है, अतका बर पूरा, पूरा कमियाई करके लेके आन दारू। टेंशन मत ले, टेंशन मत ले, मैं चिकना लेके आत हूँ। जा लेके, जल्दी लेके आ। ओला स्नैक्स तक किथे ना वो। मैं लात हूँ। अब एला भेजहूँ तोर भौजी तऊ चिल्लाही। ये अरे वो बेचारी के हाँ काम बूता में गोड़ हाथ ह दंदरे असन पिराथे जी, है ना? ले मैं कल लेके आत हूँ, जल्दी चकना। आवा जी। हाँ? जल्दी आवा। हाँ, जल्दी जात हूँ, हाँ। काहे नाराज हे भौजी? हैं? ए भौजी। तुमन अइसन मत पकड़े करो भाई, मोला अच्छा नहीं लगा। भौजी, देखा, मैं पीहा अंग्रेजी लेके अब नहीं पियन हम। अरे, एखर कुछ भी, एखर स्मेले नहीं आथे भौजी, इतना बेहतरीन दारू, तोर आँखी ले ज्यादा नशा एमा नहीं। भगवान। ऐसे मत कहा भाई, हमारा आँखी में कैसे नशा? अरे, बहुत ज्यादा नशा हे दादा रे, मैं तो सेल्फी ले। काहे जानथस? हाँ। सेल्फी ले, हाँ, तोर आँखी रही, हाँ। तो वही में सेल्फी लवा है। हाँ। अभी ढोल ढोल गए हे कहाँ? नो, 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 नो। गए चखना लाए। हाँ। तो ओमा जरूरी हे चखना खाना। हाँ। ठीक है। यदि देखन भौजी। अरे, ऐसे कोनो फोटो खींची? फोटो खींच, ऐसे देख। अभी कहा जादू के नशा में इतनी उतनी हो जाती भौजी, तो गलत मत मानी, हाँ? समझे? अब एक घाव लास्ट में फोटो एक घाव खींच लेते हैं। अभी आ जाए, देखे, देखे। आँखी देख ऐसे। ऐसे कोनो फोटो खींची? एक पैग अउ पान रह चाहिए। नहीं, मैं नहीं खिंचवा फोटो। एक लास्ट। नहीं, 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 मैं नहीं खिंचवा। एक लास्ट। हाँ। नहीं, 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 नहीं। मैं नहीं खिंचाव ना कहिथन अपनी फोटो। मोला नहीं लेना है फोटो अपनी। भौजी, एक नंबर दिखत हे भौजी, भगवान कसम देखाव दे। एक घात कम से कम खींच ले, एक घात देते तो खींच के। नहीं तो, इसने कर, फोटो खींचे, फोटो खींचे तो चुमाई कर, चुमाई कर। हाँ, नहीं तो, हाँ, नहीं तो, ऐसे, निकल, निकल मोर घर ले, निकल। दोबारा मत आऊ, बता दो मोर घर में, हाँ। अब आ ले रे आदमी त है, आज तोर बूता बनावत हम है। दरुहा वाला लाला घर में बैठार के पियाथस ना, घर में का करत हे, का धरत हे, ओतका खोस नहीं हे, वहाँ चखना ले ले बर जात हे। आ ले ले तोर बतात हवा, तोहू नहीं बचावा मैं। चल गे, एकदम मजा आ गे। आज खारा ल एकदम गरम कर दे, कैसे धरूं तैसे लगा साले। अब तो दू पैग अउ पीहूं आज, आज मजा आ जाही आज। एकदम ऊंचा 5000 के दारू जिंदगी में नहीं पिए रहे हों। आज घर में जाहूं, मस्त पीहूं अउ बाई ना 500 रुपया दूहूं, जा 2 किलो चिकन ला ले करके। वो भी खुश हो जाए, वो भी खुश हो जाए। चल चलना चाहिए। बाई मेरी आई है। बैठे में। अरे, साले डौकी बउरा गे का, मोला धकियाथे। बस सीधा। का बात हे? बोल ना, बोल ना। का बात हे करत हस? का बात हे? दरवाजा जगह अपन यार दोस्त ला के बैठारथस, अब सेल्फी लेवत हंव कहिके चूमत रहिस मोला। कोन हे? वही करिया आ रहिस हे ना। अउ हाथा भाई धरे रहिस का? त अउ चूमत रहिस एकदम धर धर के मार फोटो खींचत हंव कहिके रोगहा ला अच्छा मारे हंव भगवाय हंव। अइसे का? अउ तैं दोबारा मत लाग कर कहिथंव ना जी, तैं काबर नहीं मानस हे? सही बात ला बोलत हस वो। सही बात। आज तक के मोला अतना जानकारी नहीं रहिस हे। वास्तव में आंग चार झन आदमी ला अपन घर में लात हों, का होथे अउ कदे शराब के नशा में कोन का करथे, कोन का करथे, बड़े बड़े अनहोनी हो जाथे, कई ठन घटना घट जाथे, है नी? तो ओला हम नहीं करत हन, ओला दारू ह करवात हे। तो बाई, जैसन भी होगे, जैसन भी होगे, वो होगे। आज के बाद मैं दारू नहीं पीहूँ, पीहूँ, लेकिन एक शर्त में दारू पीहूँ, जब मैं घर में रहूँ ना, तो मैं भर रहूँ तो एक अकेला में पीहूँ। वास्तव में आजकल सच्चाई के जमाना नहीं है, जो सब होत हे, वो सिर्फ दारू कारण होत हे। आज के बाद ये दे, मैं कसम खात हूँ भाई, ये दे उठ बैठ करत हूँ, आज के बाद मैं हाँ संगत में दारू नहीं पीहूँ, अउ पीहूँ ते मैं तोर संग पीहूँ मोर डार्लिंग। तुमन अपन कोई यार दोस्त ला मत लाओ। हाँ, आज के बाद नहीं लाओं रे, हाँ। मोर करौंदा। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio seller ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।